12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। पूछेली गौरा अपने भोला जी से पूछेली गौरा अपने भोला जी से काहे के असनमा डोलेला काहे के असनमा डोलेला। आसन के नीचे लंगड़ा पुकारे आसन के नीचे लंगड़ा पुकारे यही से असनमा डोलेला यही से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। पूछेली गौरा अपने भोला जी से पूछेली गौरा अपने भोला जी से काहे के असनमा डोलेला काहे के असनमा डोलेला। आसन के नीचे बाझिन पुकारे आसन के नीचे बाझिन पुकारे यही से असनमा डोलेला यही से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। पूछेली गौरा अपने भोले जी से पूछेली गौरा अपने भोले जी से काहे के असनमा डोलेला काहे के असनमा डोलेला। आसन के नीचे बालक पुकारे आसन के नीचे बालक पुकारे यही से असनमा डोलेला यही से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला।